जोहार रौरे मन देखता डुअर्स टीवी में आरे ने का हमरे मन आए जाही यहाँ कुर्थी अपर कुर्थी में कि जे डुअर्स कर कुर्थी चा बागान है के वहाँ आही और जे हम इनके आज यहाँ सुने के लिए मिलत है जे कि अंधविश्वास नाम कर चीज़ भी एखन तक आदि मन में हले आए गई के आज सुने के लिए मिलक। जे घटना के बारे में हमरे बात करत है, जे यहाँ कहल जाते आदि मन कर द्वारा जे बात होला कि अपन खुद कर घर में ही एगो छुआ के गाढ़ा कोड़ के वहाँ दफनाई कर बाट राखल जाते। यहाँ हमें मने देखाए रो मन के यहाँ घर में देखाब कि ई घर जे घर के घर कर आदमी जे बाप हर रहे से अपन बेटा के ही यहाँ घर कर गाढ़ा घर कर भीतर यहाँ गाढ़ा कोड़ के अपन बेटा के दफनाई कर बात यहाँ कहल जाते। यहाँ हमरे मन देखाब कि घर में घर कर जे नज़ारा है और घर कर भीतर यहाँ कोड़ल जा है। आगे हमरे आगे देखाब, यहाँ भीतरे एक ठो गाढ़ा कोड़ल जा है। यहाँ हम देख सकेला, यहाँ गाढ़ा कोड़ल जाए रहे सामने और यहाँ एक ठो गाढ़ा कोड़ के जे यहाँ सामने पूजा घर भी है, शायद यहाँ पूजा करल जात रहे। पूजा घर के सामने ही एक ठो गाढ़ा कोड़ल है कि घर है के एक ठो बगान श्रमिक कर ही घर है के और यहाँ पूजा रूम भी है और घर वाला मन शायद पूजा पाठ में बहुत ज़्यादा आहे और ई घर कर सामने ही यहाँ गाढ़ा कोड़ल जाए रहे और यहाँ एक ठो छुआ के दफनाई कर बात, वो भी अपन ही बाप कर द्वारा दफनाई कर बात तो कहल जाते। इस जगह में क्या अंधविश्वास एखन तक मौजूद है आदमी मन में, जे कि एखन तक वो मने ऐसन अंधविश्वास के कारण से ऐसन काम मने एखन तक करते आए हैं? और यहाँ जे दफनाई के सिलसिला, ई बीते राति कर ही घटना है के यहाँ आदमी मन कर द्वारा अचानक जे कहल गेलक जे कि गांव वाला मन सबे के मिल के उ छुआ के बचा लाई और छुआ तो जब ओकर बाबा हरे ओके दफनाई कर, लेकिन यहाँ गाड़ा कोड़लक, वो भागलक। ऐसे ऐसन बात मने काफ़ी फैले के लाग गेलक और फैले कर बाद में छुआ के कोनो हालत से बचाल गेलक कि यहाँ आदमी मन के द्वारा कहल जाते इस जगह में। और यहाँ स्थानीय वासी मन कर भी कहना है कि जे छुआ के ओकर बाप हर खुद ही जे कि अपन छुआ के यहाँ दफनाई कर, लेकिन गाढ़ा कोड़लक, ओकर बाद में कोनो हालत से छुआ तो भागलक और छोड़ाई के अपने आप के छोड़ाई के वो भाई के ओकर बाद में फिर बाइच के गेला के ऐसन बात मन होलक। आज पुलिस मन भी आलाई, पुलिस मन आए के ओकर बाबा के उठाई के ले गेलाई। बहुत सारा ऐसन घटना मन हो है इस जगह में। ई घर है के ई घर हम देख सकेला, ये एक तो श्रमिक के घर है के और घर कर स्थिति भी हम के सामने रहे और इस जगह में पूजा पाठ भी होएला, घर वाला मन के द्वारा पूजा पाठ कर भी करल जाएला। सो हमरे मन घटना कर जायजा लेवे, लेकिन यहाँ आली इस जगह में और यहाँ देख सकेला जे ऐसे ऐसा तथ्य मने, लेकिन सही बात का है से कि हम खुद ही ई परिवार वाला से जे कि उ छुआ कर जे माँ हके सेकर से यान मन खुदे बात करके रोरे मन के सामने राखब जे सही बात घटना जे है से का है से के हम रोरे मन के सामने राखब जे कि आदमी मन के द्वारा जो कुछ कहल जाते का वो बात सही है के या गलत है के या जो कुछ है। हमरे सामने देख ली जे भीतरे गाढ़ा मन भी कोड़ल है, लेकिन सही तथ्य का है के से के रोरे मन के सामने राखब। हमने के साथ में एक उकर माँ ही और माँ से हम बात करके ये बात कर हम जानकारी लो। सो हमरे मन के बीच में आहे उ छुआ कर माँ एखन उपस्थित है, घर कर जे मालकिन हके से उपस्थित है। सो हमरे जाने चाहब जे ई घटना जे बात कहल जाते आदि मन कर द्वारा जे छुआ के दफनाई कर जिंदा ही दफनाई कर कोशिश करल जा रहे उ घर भीतरे, तो ऐसन का का घटना है? ई घटना कर मेन चीज रोरे से जाने चाहिए, का है घटना तो? घटना तो छुआ मने सुबह से गायब रहा है। मैं तो ड्यूटी जाए रहूँ, 12 बजे आलो टिफिन पहुँचाए के ले, टिफिन पहुँचाए के ले आलो से एखन छुआ मन ना खाए कहला खन मोय उके गरिया के गेलो कि तोय घर में है और छुआ मन के गार्ड करे के नहीं सकिसला। मोय एकले रहो सखन तो मोके मुरुख कहत रहिस निकले एखन तो कारक नहीं सकिसला, खोजे के जाते हो नहीं होता कई के कहलो। मोय होल से उठो कहला कि रह दे आ बाजुन कई के कहला। होल से मैं और ड्यूटी चल गेलो। 3 बजे आवे के बाद में मैं कहलो जा छुआ मन के देखे के जाबे कई कहलो। होल कहला कि मैं मार्केट जात हो, सीमेंट आइन के आए लेबो, ओकर बाद में देखल जाई कई के कहलक। खाने मोठो कोनो नहीं कहलो, गेलक मार्केट, सीमेंट मन आइन के आलक, ओकर बाद में खाना उना बना लो, तब बनाए बुनुई के तब और खोजे के ले गिली। हमीन गिली जाए के एक तलाली छुआ मन के नहीं पाली। ओकर बाद में मोठ अकेले गेलो तो घर में रहता, मैं अकेले जात हो, दिख के आओ नीचे बटे कई के कहलो। तो लगभग कितना बजे का समय रहे? इठो आ 7 बजे, 7:30 बजे के। शाम के? शाम के 7:30 बजे के बात है के खोजे के जाए रहो, नी पालो मैं छुआ मांगे तो हुने से आए के घर आलो। घर आवे के बाद में फिर मैं निकाली, हम इन दुयो जन निकाली और गोटे गांव गांव खोजली। होल से के कहेला गाँव में रहे, 4 बजे दिख रही कहेला, केहर कहेला नादी बटे रहे कई के कहेला, तो हम इनकर मन भी तो घबराई। एक ठो 4.5 साल कर छुआ और एक ठो 12 साल कर छुआ। तो तोर भी मान घबराई, मोर भी घबराई। तो हम ही खोजे के लिए निकल गेली। निकले कर बाद में तीन बेर अप डाउन कर ली गठिया नदी से। का ठो ढिप्पा है, तीन ठो ढिप्पा है, उकर में तीन बेर अप डाउन कर ली। उकर में से भी हमिन के छुआ मांग के नहीं मिललक। उकर बाद में और घर आली, होल भी नहीं रहा छुआ माने। तब उकर बाद में और गिली हम नदी बटे, गठिया नदी और गिली, तीन बार गिली। तब अंतिम पहर में छुआ मन आके सुई था भीतरे। वो भी ताला बांध कर के जाए रहो मोय, पर टोका है छोटे से, हुआ से ढुक के सुइत रहे छुआ माने। तब बाबा हरे इतना खोजत ही हमीन, तुहिन कहाँ हेराए जाला, तुहिन के चिंता नहीं लागल घर के गाय के कहलक और गरिया लक। तब बाबा हर कहलक, ई मांग के डरुआ बो, मोय आई डरुआ बो, ई मांग के नहीं डरुआ बो, मन नीचे तो बाएं घूमे के नहीं छोड़ बाएं कही के कहलक। खन मैं कहलो कि घर मांग के ना कोड़ता, पुणे अंगना बाटे कोड़ से ना का, तो चुपचाप रहा, मोका गुस्सा है, मोका गुस्सा निकला दे कही के कहलक। तो मैं कहलो कि छुआ मांग के लिख के मैं निकल गेलो, तो कोनो भी कर घर के कुड़िस की का करिस, कोनो भी कर, ओकर से मोका मतलब ना के मैं तीनों छुआ के लिख के जात हो कही के मैं निकल लो। तो यहाँ आदमी के द्वारा कहल जाता है कि जब रोके के लिए गेली रोरे, तो रोरे के भी हाथ उठालक, रोरे के भी मारपीट करलक, ऐसन बात में। नहीं, मोय ठोनी ना कोड़ कहलो से खन मोके ढेकलक। ठीक है, ना कोड़ कहलो खन मोके ढेकलक। तो मोय कहलो कि नहीं, मोखो हाथ लगाई, तो गुस्सा कर थी में है छुआ मांग के चलते मोके भी हाथ लगाई से मोहे छुआ मांग के ली के साइड हुई जाऊन कही के मैं साइड हुई देलो। अच्छा, तो रोरे जे पूजा पाठ शायद करिल होई, बहुत ज़्यादा यहाँ रुद्राक्ष मणि पिंदल देखल जाते, तो का ऐसन घटना होए की सकल कि कोई अपन ही छुआ के मार के ऐसन मार के या जिंदा दफना सकल? नहीं हो एक सकेली घटना, तो नहीं हो एक तो मतलब ऐसन कुछ दफना के बात नहीं होए? नहीं हुई है। ये तो फालतू बात है के काले कि मोर भाटू बिरसा है के बिरसा कर दादा के बेटा हर मनाए रहे दुई जन, विनोद और का नाम छोट आनोद। विनोद और आनोद आए रहे। मोय उछौआ मांग के कहलो, जवाब तोर मामू ठो खिस्सा जाहे, घर के मुरु कोड़ा थे, जावा समझाए देबा कही के कहलो। खान उछौआ मनाए के समझा लाए। तो ऐसन आदमी मन कर द्वारा जे कहल जाते नहीं ओके जिंदा दफनाल कर कोशिश करल जा रहे, तो ऐसन का घटना होला जे जेकर वजह से ऐसन करत है? फालतू बात है के इठो। हम ही के ई जगह जमीन के लागे आदमी मन बहुत रिक्वेस्ट कर रहे हैं, ई जगह से हटाप कह के, एखान से नहीं नहीं होवल से 8-9 बारिश होला। तो ऐसन कुछ भी घटना नहीं होए? ऐसन कुछ भी घटना नहीं हुई है। तो रोरे कर जे बेटा मन है, हमने उमन से ही बात करे चाहब जे बड़का बेटा है। बाबू, का नाम है? शिव शंकर पल्लू। तो काइल जे यहाँ कोड़ल जाहे, घर के जे कोड़ल जाहे, एकर में का दफनाई कर, लेकिन ओकर में तोपे के लेकिन कुछ कोशिश करल जा रहे का? नहीं। का होय रे काइल? काल्हि मैं गिरे से आलो, तबे छोटका लगे खोजे के ले गेलो से एखाने ओके नहीं पालो, तो घर आके मैं फोन कर लो बाबा मन के, बोले वो मैंने नदी बेटे आई, हमें नावत ही घर कर ले। तब आके मैं वो घर ठीक से नहीं दिख रहा हूँ। तब आके वो घर देखलन, चप्पल खुलल रहे। तबे भीतरे खोलन दूरा मने, तब देखलन पलंग नीचे सुई थे। तबे बहू के निकल गलक, तो उठो नहीं निकलक कल। तबे छोटका लगे में निकला लो, तबे वो हुए रहे। तबे बाबा तो इमन के आज मैं डरुआबे घर, इमन ऐसे नीचे बने से निकल सकलक और फड़ुआ से कोड़त रहे। तो का ओकर डरवाए के लिए कोड़ल जा रहे? हाँ। तो ओकर में तोपे कर कोशिश नहीं कर रहे? नहीं। ठीक है। तो जे घर का जे मालिक है के रोरे कर हस्बैंड, वो एखन कहाँ है? थाना ले गेलै। थाना ले गेला। तो थाना का ले गेल अगर ऐसन घटना को नहीं हो? आदमी मन हिया बेन देखले के सेन जिद्दी कर लाए, चाव चाव कर लाए, पुलिस बोला लाए। बेन सोचले समझ राती खान भी नहीं आए। गांव के आदमी मन खाली है विनोद और अनोता है, उ दुई जन समझा लाए उतने और क्यों नहीं आए गांव के आदमी। तो का ले अखवा फैला भाई बेन देखले मोर घर में का हुआ था कि मोय ना जानत हो। छुआ मांगे समझाबे, एक दुई थप्पड़ मार मार दो, फिर माँ बाप मारे के सही रास्ता में चल बाल मारब जुन। हमें हल भी आदमी ने कहा मैं छुआ मांगे मुरुख पास है ना, हमें के जन्म छुआ के मार के मुरा दो छुआ के। हमें के छुआ नहीं पढ़ पाए होले, हमें नहीं मारब, नहीं गरियाब। हल भी कहबाई गांव के आदमी ईमान छुआ मांगे मारे ना पीटे ना कह के कहबाई बेन मार ले कमती हमी के संग करके रखा था से के हमीन जना थी। तो यहाँ जे घर वाला कर द्वारा जे कहल जाते है कि ऐसन कुछ भी घटना नहीं होए, उ जस्ट एक ठो डरवाई कर लगिन छुआ के जे मन। हिने उन्हें घूमे ना और छुआ मने और ज़्यादा बिगड़ जाता है, इसलिए उमन के सुधराई कर लेकिन डरवाई कर लेकिन खाली कोड़ल जाए रहे कि यहाँ घर कर मालकिन द्वारा कहल जाते ओकर माई कर द्वारा। सो हमरे मने गांव वाला मन कर द्वारा भी जानब ये बात के कि मेन विशेष बात का है कि यहाँ गांव कर उपस्थित जितना भी आदमी मन है उमन से भी जानब तथ्य के जे जो भी घटना होला, जब घर वाला मन कहता है कि ऐसा कोनो ही बात न के, छुआ खुदे कहते कि नहीं, मोर बाबा सिर्फ डरवाई के लिए ऐसा कर रहे, लेकिन गांव वाला मन पुलिस के बुलाई के जे ऐसा अफवाह के फैलाए है कि जिंदे तोपे कर कोशिश करल जा रहे। तो ई बारे में हमरे बात करब गांव वाला मन से और जानब जे ई तथ्य का है सके। तो हमरे मन के बीच में आहे एक ठो स्थानीय वासी ही, जे कि कल रात के ही जब वो घटना घटलक, जो भी होलक, ओकर बाद में स्थानीय वासी जे है ओकर बाद में ही कुछ देर बाद में वहाँ पुग रहे। तो हमरे जाने चाहब जे ई घटना का होलक और कौन टाइम में पुगला, ओकर बाद में वहाँ का देखला। अच्छा, मैं कहे के चाहूँ ना कि घटना तो ऐसा घटल नहीं हुई है, लेकिन घटे वाला रहे। जब हमें राती घड़ी रोड में बैठल रही, से घड़ी वहाँ से ओकर घर से एक ठो लड़का अलग और हमें के कहलक कि ऐसा ऐसा बात, वहाँ गढ़ा कोड़ा थे तो छुआ मने एखन घर में न खाए का पता न खे, उमन के शायद ऐसा दफनाए के लगुन गढ़ा कोड़ा थे गई कहलक। तो से घड़ी हमें यहाँ से रास्ता में रही, यहाँ से उठ के गेली और जखन घर गेली तो वहाँ कर आस पड़ोस के आदमी मन भी दुई तीन ठो आदमी मने उठ रहे हैं, लेकिन उमन के बात के नहीं सुन के हमें डायरेक्ट घर गेली। घर में जाके देखा थी तो रियल बात यह रहे कि उठो कोड़ात रहे, घर घर भीतरे ही कुछ गड्ढा कोड़ात रहे। ओकर बाद में जखन हम पुगली वहाँ, ओके कहली कि का करत है के, तो जखन उठो घर से बाहर निकललक, निकले के बाद में बतात है कि मैं छुआ मन से बहुत परेशान हो जाऊँ, बहुत समझावना बुझावना हमिन का नहीं करत थी, कहल कि छुआ मन के लगन सब कुछ करत थी, लेकिन वो मने छुआ मने पता नहीं दुनिया के छुआ से संग लेके एकदम बिगड़ जाते हैं। तो एखन का करबे तबे के पूछलो, तो मैं कहा थे कि इमन के एखन आप रहे कर कोनो नखे, मैं का ले गढ़ा कोड़ा थे कहले। तो कहला उठो कि छुआ मन के मैं थी दफनाए देबो कही के, लेकिन ये तो बस कई है नहीं। उठो बाद में कहले कि मैं ओके कहलो कि ऐसन ऐसन करे तो अथी गलत है कि नहीं, कि जखन कहलो तो कहा थे मैं के डरुआ के लगन कहा करत हूँ गई कहलक। और जखन वो जगह छुआ मन भी नहीं रहा, लेकिन हमिन पुगे के पहले से भी ये घटना कुछ घट चुके रहे वहाँ हर दिन। इकर में अगर देखल जाल से दुइयो वर्ष से गलत है, काले कि एक ठो गार्जियन एखन गार्जियन टी टी गार्डन के एरिया में अगर देखल जाई तो छुआ मन में और ओकर फैमिली में दुइयो वर्ष से गलत है। काले कि टी गार्डन के एरिया में अगर हमें छुआ मन के छोड़ के तो माई बाप मन काम चल जाए ना, लेकिन छुआ मन के देखे कला कोई नहीं रहे ना, जेकर कारण से छुआ मने हर दिन बिगड़ते जाए। संगवारी के कारण से दुनिया के जैसन छुआ के ऊपर देखल जाए तो छुआ भी कमती न खे, बहुत बम्बर, केकरो बात के नहीं सुनेला। कोई अगर समझाए ना तो ओकर बात के कोनो वैल्यू नहीं देवे ना माँ बाप। ओकर मन भी हम ओकर बाद में हम यह कहली कि एखन ऐसन ऐसन चीज़ ना कर, एखन राति भी हो जाए, अगर कुछ करे है अच्छा करे है तो हमिन कुछ समझाबै। लेकिन समझाए के पहले में क्वेश्चन कर लो कि अगर हमें एखन कोनो छुआ मन के समझाए जाइला तो हे माई बाप ओकर मने पीछा उठे ना। ई बात सही है कि माई बाप ओकर मने पीछा उठे ना, ओहे यही कारण से हमिन कोनो छुआ के कोनो कहे नहीं सकत है। तो से घड़ी ई बात के लिए कि अगर ई बात के लिए कि जखन मैं कहलो, से घड़ी कहा थन कि हमिन ऐसा ना कि छुआ मन के समझाए बुझाए मैं तुहने के हाथ में दी देवत हूँ कहीं कहलक भी। तो ठीक है कि अगर समझाए बुझाए हमी के ऊपर दी देवत तो ई काम के ना कर, एखन ई मन के अथी कर दे और समझाए बुझाए कर हमी के ऊपर दी दे। 2 दिन 2-3 दिन के देख का हुआ थे का नहीं, ओकर बाद में अगर छुआ के खोजे के लगी तो हमें एखन भी जाती खोजे के ले, लेकिन तो ऐसा ना कर के कहली। लेकिन एकर बाद में ही जे गांव वाला मन गांव में पूरा गांव में हो या इलाका में हो जे कि एक तो अफवाह फैल गया कि नहीं, जिंदा ही दफनाए के चाहत रहे। तो ऐसन का मतलब मन पूजा पाठ करत रहे से ले ऐसन कोनो होला कि दफनाए ले चाहत रहे कि ओके बलि देवे के ले चाहत रहे, ऐसन अफवाह काले फैललक? अफवाह ऐसा चीज़ है कि केकरो भी मन में अगर कुछ तनी सुन गलत भी विचार चल जाए नहीं, वो गलत विचार पूरा दुनिया में फैल जाए। ये बात सही है कि अफवाह अगर मानबा तो सही, नहीं मानबा तो भी सही। अफवाह के अगर बात करल जाई तो यह कहबो कि गलत गलत चीज़ बहुत जल्दी फैल। मतलब ये अफवाह ही है के। अफवाह मतलब कि जैसन कि ऐसन कोनो पूजा पाठ ले या बलि चढ़ाए के लिए नहीं करत रहे, ओके डरवाए के लिए ही करत रहे, ऐसन कोनो बात है? अब विचार अगर यहाँ देखल जाई तो मैं तो का कहबो कि दुइयो वर्ष से ही के तर्क वितर्क करे के पड़ी, दुइयो वर्ष से कल की। तोरे वहाँ एट ए टाइम में उपस्थित रहला, ओकर बाद में वहाँ जे माहौल रहे, माहौल के देख के का पता चला कि वो तो मतलब बलि चढ़ाए के लिए ही ऐसा करत रहे या कुछ करत रहे या फिर डरवाए के लिए करत रहे? रोरे के का लागला? लागे में तो यही लगला कि अगर डरुआ के रहता तो उतना गड्ढा नहीं करतक। कितना गाढ़ा कोड़ल? गड्ढा के अगर गड्ढा ही देखल जाए से 1.5 से 2 फीट गड्ढा कोड़ल रहे और लंबाई और चौड़ाई देखल जाए से 3.5 और 3 के बीच में रहे। तो मतलब अगर वहाँ कोई नहीं जाता है बचाए के लिए या कुछ कहे के लिए, हल्का दफना ही देता कुठो? हो सकता कि अगर छुआ के पता खोल तो दफना देता कोई। लेकिन जे छुआ बचाई बताए के लिए आलक तोरे, जब वहाँ उपस्थित रहला तो कौन छुआ, मतलब सबसे बड़का वाला जे 12 साल का रहे, से बताए के लिए रहे कि? यही नहीं, ओकर भगना ओकर रहे। तो यहाँ जे देखल गेलक जे भी घटना हो है, बीते काल्हि राति कर घटना के और एखन तक जे बात क्लियर नहीं हो है, बात कर एखन सही स्पष्ट क्लियर नहीं हो है जे ये घटना तो का है कि सच में अगर ओके दफनाए के लिए चाहत रहे या नहीं, ओके डरवाए के लिए चाहत रहे, कुछ क्लियर नहीं हो है। गाँव वाला मन भी एखन तक ई बात के लेके थोड़कुन चिंता भावना करत हैं, आपस में बात करत हैं और घटना का है कि ना के। लेकिन घर वाला मन कर जे कि छुआ कर माई है के खुदे, ओकर भी कहना है कि नहीं, सिर्फ डरवाए के लिए। और फिर जब जे एखन उपस्थित रहलक और ओकर द्वारा भी यह कहल गेलक जे फिर कि वो डरवाए के लिए कोई रहे के, लेकिन अगर डरवाए के लिए ही कोड़ल रहे तो घर कर भीतरे काले और इतना ज़्यादा गड्ढा काले कोड़ल रहे, ये बात भी आवत है। तो घटना का है, एकर इन्वेस्टिगेशन होई और होत है भी, जे कि पुलिस आज उ छुआ के और बाप के दोनों जन के लेके जा है और एकर बाद में जो कुछ भी निर्णय लेवल जाए या जो कुछ भी होई, रोरे मंकर जरूर बता। तब तक लेकिन देखते रहा डुअर्स टीवी। Doers TV, tuning of time.